कमलेश भाई पिक्चर है। तो पैसा वसूल हो गए? हाँ, पैसा वसूल है भाई। तो भाई, सब भाई मन के, यहाँ के जनता के डिमांड है भाई कि अमलेश नागेश जो भैरा काका है, ओला एक बार चंद्रा मौर्या टाकीज आना चाहिए। वो अमलेश नागेश के पिक्चर बहुत अच्छा रहथे। पिछले समय ले शुरू हो गया, मैं कहानी पिक्चर में सात बार देखे हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, अउ सब्बो झन ला राम राम। संगवारी हो, आज हमर टीम आहे चंद्रा मौर्या टाकीज। तो संगवारी हो, आगे के बात ला मोर भूपेंद्र भाई ह बताही। तो बता भाई दर्शक मन ला। संगवारी हो, हमन आज हमर टीम पूरा चंद्रा मौर्या भिलाई में पूरा उपस्थित होए हन हमन ह कि यहाँ पिक्चर लगे हे, कौन कौन से पिक्चर जानकारी ले बर। खास यहाँ ताबड़तोड़ टीना टप्पर पिक्चर चलत हे हमर अमलेश भाई के। त जो भी भाई मन ह से बातचीत करबो कि पिक्चर मन कैसे लगिस तेन ला। और हमर जो खास मुद्दा रहिस हे भाई, जो हमर गुइयां पिक्चर है, वो तो बहुत बेस्ट सुपर डुपर हिट है, ओकर गुइयां 2 भी आने वाला है। तो ओकर जो विलन है, जो क्रांति दीक्षित भैया जो है, वो भैया यहाँ भिलाई में हमर उपस्थित होए हे, तो ओकर से हमन गोठ बात करे हन, मैं और हमर भाई बात करे हन दोनों झन। तो वीडियो में बने रहू संगवारी हो, और कुछ बहुत ही अच्छा है, अपन भाई अब बताही। तो संगवारी हो, अगर आप मन ह वीडियो में अगर नया हो तो सब्सक्राइब जरूर करहू संगवारी हो, और नवा नवा वीडियो आप मन ला हमन ह देत रहिबो गोठ बात वाले संगवारी हो। तो वीडियो कैसे लगथे कमेंट जरूर करहू संगवारी हो। धन्यवाद। भिलाई में तो आप मन देख सकत हो संगवारी हो, बोर्ड में टीना टप्पर पिक्चर लगे हे, अमलेश नागेश भैरा काका के बहुत धूम मचावत हे संगवारी हो। तो यहाँ जो दर्शक आहे ओखर मन से हमन गोठ बात करबो। तो संगवारी हो, हमर मन साथ आप मन ह वीडियो में एंड तक बने रहू। करे के त दाई मन ना जानथन कौन गाँव ला हे, इसे के कौन गाँव ला हे दाई? सुपेला के। सुपेला ला? हाँ। का पिक्चर देखे ला? टीना टप्पर। हाँ। हाँ। के बजे लगी? वाह, शर्मा मत ना। हैं? 3:30 बजे? हाँ। के रुपये लिस टिकट? 110। 110 रुपया एक आदमी के? हाँ। वाह। का पिक्चर देखे ला आज गोलू? टीना टप्पर बोलू। टीना टप्पर। बोल ना रे। हाव, हाव मत का, बोल। अमलेश नागेश के पिक्चर देखे ला। हाँ। भैरा काका के देखे ला आज पिक्चर? हाँ, बोल ना, बोल। भैरा काका ला? हाँ। भैरा काका का जानी। शर्मावत हे लइका ह, तो आगे गोठ बात करथन। कौन गाँव ला हो दाई? हमर सुपेला के। पूरा जन सुपेला के हो? अरे दादा रे, का पिक्चर देखे ला हो? टीना टप्पर? टीना टप्पर। हाँ, हाँ। तो आप मन देख सकत हो चंद्रा मौर्या टाकीज के नजारा, बहुत खूबसूरत। हमन शुरू करत हन। कौन गाँव ला हो बाबा? हमन ग्राम निकुम। ये कहाँ पड़थे? ये ग्राम निकुम, अंडा से पश्चिम 11 किलोमीटर। हाँ, हाँ। तो आप मन का पिक्चर देखे ला हो? हमन ह टीना टप्पर पिक्चर देखे बर आए हन। बहुत अच्छा नाम सुने हन कि बहुत अमलेश नागेश के पिक्चर बहुत अच्छा रहथे। पिछले समय ले शुरू हो गया, मैं कहानी पिक्चर में सात बार देखे हन, मोला बहुत अच्छा लगिस हे। और ये बार भी ना देखे बर आए हन, ओकरे सेती बहुत दूर से आए हन हमन ह। एकर सेती 1 घंटा पहले आ गए, 1 घंटा पहले से आके बैठे हन। अब चंद्रा मौर्या में अच्छा लगथे पिक्चर ऐसे करके। तो ए बाबा आहे चंद्रा मौर्या टाकीज भिलाई में, तो अकेला हो कि पूरा फैमिली साथ है? मियाँ बीबी आए हन दो जन। हाँ। मिसेज भी है, मेरा मिसेज भी है, दोनों जने आए हैं। हमारा अमलेश भाई पिक्चर है। तो पैसा वसूल हो गए? हाँ, पैसा वसूल है भाई। तो भाई सब जन। तो बाबा से, बाबा कौन गाँव ला हो? बहुत बढ़िया मूवी है। हाँ। लोगों से मैं ये कहना चाहूँ, हाँ, हाँ, कि एला देखना जरूरी है। देखना जरूरी है। अमलेश नागेश से बहुत अच्छा काम है। और प्रणव झा ला जानते हो आप मन। हाँ, हाँ। बहुत बड़े बड़े पिक्चर बनाए, छत्तीसगढ़ के नाम ला रोशन करे है। बहुत आप मन से बस छत्तीसगढ़ के भाई मन ला कि आओ, देखो ला, बढ़ाओ। बहुत बढ़िया पिक्चर है। जय जोहार भैया। जय जोहार भैया। कैसा लगिस भैया पिक्चर टीना टप्पर? बहुत बढ़िया लगिस भैया टीना टप्पर ह। अमलेश नागेश भैया के तो हमन फ्रेंड हवन, एक बार भिलाई आना चाहिए, चंद्रा मौर्या टाकीज में भी, ये बोलना चाहूँ। अच्छा, अच्छा। अमलेश भाई ला एक बार आना चाहिए। आना चाहिए, आना चाहिए, आना चाहिए, आना चाहिए। ओकर तो हमन फ्रेंड हवन से भैया। हाँ। तो आलू गुंडा ओकर कच्चा रहिस हे, सेकाय रहिस हे? एकदम सेकाय रहिस हे। हाँ। जय जोहार और जय छत्तीसगढ़। तो हीरोइन के मा कैसे रहिस हे एंट्री और कार और के भी बढ़िया रहिस हे भैया, वो अच्छा रही, हमेशा रहिस हे। और एकर पहली पिक्चर ला भी देखे रहे न हमन, हाँ। का निकले रहिस हे पहली पिक्चर में? हंडा निकले रहिस हे। ओकर पहली वो निकले रहिस हे, हाँ, हाँ। याद रखो। हाँ, हाँ। सब पिक्चर ला हमन देखथन और हमेशा बड़े भैया छाई हो। और हमन चाहथन छत्तीसगढ़ के सबसे अव्वल नंबर के हीरो बने वो। तो ये भाई मन के, यहाँ के जनता के डिमांड हवय कि अमलेश नागेश जो भैरा काका हे, ओला एक बार चंद्रा मौर्या टाकीज आना चाहिए, है ना? आना चाहिए, भिलाई में आना चाहिए और अव्वल नंबर के छत्तीसगढ़ के हीरो वाला बनना चाहिए। हमन ते बोलबो। ये है भैया, जय अमलेश भैया ला। और हमेशा इसने पिक्चर बनात रहो भैया आप मन। ठीक है, ये भाई मन रहिस हे, एकर मन से हमन गोठ बात करन। भैया, कहाँ ले आए हो गा? हमन सुपेला में रहिथन बगल में। हाँ, हाँ। कैसे लगिस हे टीना टप्पर ह? हम तो देखे नहीं हन, देखे बर आए हन अभी। हाँ। अरे तो वो तो अभी शो लगत हे अभी 3 बजे का। हाँ, तो देखबो गा। हाँ, हाँ। हम तो ओकर पिक्चर ला कभी छोड़न नहीं। हाँ, हाँ। जब भी लगथे तो आथन। हाँ। ओकर जैसे पिक्चर तो कोई छत्तीसगढ़िया मन बनाए नहीं। हाँ, हाँ। टिकट कटा ले हो? हाँ, टिकट एदे कटाए हे। कै रुपया लगाइस हे? 220 रुपया दू झन के। दू झन के 220 रुपया, मतलब एक टिकट के 110 रुपया। हाँ, 110। और 220 भी मांगतिस तभो ले देतेन। देतेन। हाँ, काबर देतेन? कि हमर भाई के पिक्चर लगे हे। लगे। तो दर्शक मन ह टीना टप्पर ला खूब मया दुलार देत हेवय। आप मन ह देखे सकत हो संगवारी हो, हमन ह गोठ बात लगातार हमन करत हन दर्शक मन से। कहाँ से आओ बड़े भैया? Power house. टीना टप्पर देखे ला? टीना टप्पर नहीं, डोली लेके आ जा। डोली लेके आ जा। तो अभी लगत हे शो में? हाँ। तो अभी फिर टीना टप्पर लगे कहात हे अभी 3 बजे शो में? का पता। हाँ? डोली लेके आ जा। डोली लेके आ जा। हाँ। ओकरे इंतजार करत हो। तो आप मन कहाँ से हो? मैं चरौदा से। तुमन ह बहिनी? ढोर से हाँ। ढोर से हो? अच्छा, अपन जामुल वाले जो, तो ये भैया मन हे जो डोली लेके आ जा पिक्चर के इंतजार करत हे। तो आगे वो हमन बढ़थन। ये दाई मन ह बैठे छे, दाई मन के पिक्चर, तुहर तो पिक्चर लग गे दाई। कैसे? वाह, अब पिक्चर लग गे, कैसे अंदर नहीं जात हो? और देती बाहर गए हो मन। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, टीना टप्पर देखे बर कतका भीड़ हे। बाहर के नजारा हरे, आप मन देख सकत हो, पूरा लाइन लगे हे इहाँ लुहाँ। आप मन देखो संगवारी हो, नजर भर आप मन देख सकत हो, पूरा एकक के बाद एकक आदमी मन अंदर जावत हे, बाहर आवत हे। पूरा भीड़ हे, एकदम जबरदस्त माहौल हे। आप मन देखो टाकीज के नजारा, ये हरे चंद्रा मौर्या टाकीज के नजारा हरे संगवारी हो, भिलाई के। पूरा बाहर के जात ले, मेन गेट के जात ले पूरा भीड़ लगे हवय, लाइन ला आप मन देख सकत हो। दर्शक मन से हमन गोठ बात लगातार करत हन संगवारी हो, तो ऐसे व्यक्ति हमर साथ जुड़ चुके हैं संगवारी हो, जो बनियाई बस में आए हैं, अपन से हमन गोठ बात करबो। भैया जय जोहार भैया। जय जोहार भाई। कहाँ ला हो भैया? जामुल ले रहा भाई। तो एकदम ऐसने बनियाई बस में आज भैया। अरे यार, सॉरी यार, मैं क्या ना, तो अपन दोस्त यार से घूमे ला रहे हूँ। हाँ, हाँ। अरे, मोला ये पता नहीं कि पिक्चर देखे जाना है ये। हाँ, हाँ। मैं टीना टप्पर ला देखे बर रहूँ कि नहीं बोले रहूँ मैं। हाँ, हाँ। मतलब मैं अपन घर से ऐसे बिना, मतलब, नहा हूँ, कपड़ा खाना ना खाऊँ, ओकर बाद निकले हूँ भाई। हाँ, हाँ। अब ओकर बाद में मैं अपन यार दोस्त के साथ में आ गया भाई। हाँ, हाँ। अभी कौन सा पिक्चर देखो आप मन हा? अभी ला पता नहीं भाई, मोर दोस्त यार मन टिकट करात हे। टिकट हो गए? अब मैं तो बोला टीना टप्पर की कि डोली लेके आ जा, ये तो नहीं बोल पाता हूँ मैं अभी। हाँ, हाँ। अब जो मोर दोस्त यार करही, ओकर बाद में होही यार। तो आप मन हा एकर पहली भैरा काका के आठ ठो मूवी देखे हो? हाँ भाई। हाँ, कौन सा कौन सा देखे हो? बहुत देखे हैं, यूट्यूब में देखे हैं, बहुत फेसबुक में देखे, बहुत अच्छा अच्छा चीज लगे भाई। हाँ, हाँ। अमलेश नागेश भाई कोई गलत चीज नहीं बनाए हैं, अच्छा चीज बनाए हैं। हाँ, हाँ। मोला ठीक लगता भाई ओकर सॉन्ग। हाँ, हाँ। और टीना टप्पर तो पहली बार अभी नाम सुने हो, डोली लेके आजा भी पहली बार नाम सुने हो।